होगे कहाथे। रावण भुंजा के मर गे, कुंभकर्ण ल कोन पूछे? वाह रे परन पूरा करइया, सेखी मारत हस सेखिया। त ये कोन हे रे? बाबूजी, ओह ना तोर बहू हे गा। तै बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया कस बरत। तै बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे। तै बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे। हाथी घोड़ा पालकी। एला कथे हरियाली अउ खुशियाली। कम फायदा होय डोकरा ले साल भकाभक फायदा होय। कॉलेज में फर्स्ट पास, दूसरा में नौकरी अउ तीसरा में बहू। एको पैसा लागिस मोला? काम के मुंदरी नहीं लागिस, ना लुगरा, ना कपड़ा, ना बर, ना बिहाव। यहाँ तक के कते साले समधी तेरे में हुमेले नहीं हों। अउ घर में आज बहू आ गे। कैसे आ दाई? बाबूजी, मैं घर में खाए कमाए ला हों गा। हमर घर खाए कमाए ला हस? हाँ बाबूजी। मैं दूसरा घर रोपा लगाए ल जाथों दाई। ये हमर घर खाए कमाए ला हे। हमर घर फैक्ट्री नहीं हे रे लइका। देख रे हमर घर ला देख, ठिकाना नहीं हे। आधा खदर, आधा छानी। बुढ़त काल में डोकरा के मत कर परेशानी, नहीं तो रात दिन होई झिका तानी। बेटा। हाँ बाबूजी। ते काकर घर के बेटी जानथस? बड़े घर के बेटी अस। बड़े के घर में जाबे, बड़े के बहू कहवाबे, बेन्ना रोटी बेलबे, फुलो फुलो खवाबे। वो मोटाही तहूँ मोटाबे। गरीब घर में रबे बेटा, तीन गोदी फेंकबे, लस खा जाबे। ए बाबूजी, जानथस, ए काम ला लता कर सकथे बाबूजी? हाँ, त ठेकेदार कैसे नहीं जानबे जी? लेबर के बारे में ठेकेदार ला जानना चाहिए। ये काम ला करे से बाबूजी का। वाह रे कैंचू, अभी दू ठन भैंसा जाई दे दो हमर घर। वो भैंसा हो गे सियान, मौसम खराब हे, पानी बराबर पोंकत हे। ये बाल्टी में झोंक डारही रे। यहाँ काम ला कर डारही बाबूजी। बेटी। हाँ बाबूजी। चार दिन के चांदनी अउ अंधियारी रात कथे बेटा। अभी तुम्हर आँखी के सीधा नहीं, आगू डहर नहीं हे। पछताबे कब, जब समय आही तब। तो समय ला मत गंवा बेटा। एक गरीब के घर में मोर तोला कोई खुशी नहीं मिले। ये दाई मन आधा मन, ये गांव के मन आधा मन जानत हे, आधा मन उंघावत हे। जा न बेटी, हमर रुंधना बर ले बुलक जा दाई। बाबूजी, ते का कहत हस बाबूजी? मैं तोला जाय ल कहत हूँ बेटा। बाबूजी, मैं तो एक घर में खाए कमाए ला गे हूँ बाबूजी। हाँ। अउ ते जाए ला बोलथस गा। हाँ। मैं घर ले मरे निकलहूँ, लेकिन जिया जियत नहीं जा सकूँ बाबूजी। तैं तो जानथस ना बाबूजी, हाँ, मैं तो प्रेम से प्यार करथों। हाँ। तैं अगर ये घर के मोला बहू नहीं बनाबे ना बाबूजी, हाँ, तो मैं कोई डाहन जाके फांस लगा मर। अब फांसी रोक सिवाय अउ का बाचे हे? अंतिम हे, ये अंतिम फैसला। ए कहाथे बाबूजी, मैं प्रेम से प्यार करथों, अलग करबे त अपन आत्महत्या कर लूँ कहाथे। ये प्यार करइया। अउ रात हमर ठेकेदार का कथे ते। हेलो। का होगे बाबूजी? थोड़ा अंदर चलो। का होगे गा? तोर का विचार हे? बाबूजी, महूँ लता से प्यार करथों बाबूजी। हाँ। अउ सात जनम तक साथ दूहूँ कहिके ना कसम खा हों गा। अउ अगर ते छोड़ाबे ना बाबूजी, हाँ, हाँ। तो महूँ कोनो मेर जाके फांस लगा के मर जाहूँ। ये प्यार भर करे हे। अउ ठेकेदार सात जनम के ठेका लेके आय। वाह रे ठेकेदार, तोरे जैसे ठेकेदार दुनिया में होय, नंदिया अउ नरवा में कई ठन एनीकट बन जाय। ये सात जनम के ले हो डोकर दादा, एको जनम ला नहीं जानो मैं। यहू कहाथे मर जाहूँ, यहू कहाथे मर जाहूँ। अउ दोनों मन मर गे, तो डोकरा भुंजा कैसने मर जाही? ई मला देख के जियत हों दाई हो। कैसे करों, का नहीं, मोला समझ नहीं आत हे। ये दे मला पूछन दे। बहू बना ले दाई हो। हाँ, शाबाश। तोहरे मन के विचार हे ना जी? हाँ। फिर एक बात हे भैया, हाव हाव के हम नहीं होय। ओकर दाई ददा जे दिन आही अउ लड़ई करही नी, त तुमन लड़ई करे बर लागहू। वइसन में बहू बना लो यार, आप चिल्लाओ मत। ए बेटा। हाँ बाबूजी। मैं तोला बहू बनाए बर बनाहूँ बेटी, लेकिन एक ठन शर्त हे। का शर्त हे बाबूजी? बेटा, जे दिन तोर दाई अउ बाबू मोर घर में आ जाही, वही दिन पर गरीब दास के लाज बचा लेबे बेटा। बाबूजी, तैं चिंता मत कर गा, मैं ना सबद ला बना लूँ। ए, सब आगू म कथे, सामने हे तो ओसने मत होय। प्रेम। हाँ बाबूजी। आ तो। का होगे गा? नानचुक के बड़े करे बेटा। हाँ। तोर रंधई अउ खवई में धुंगिया गे हों। ओहो बाबूजी, अब आज से हमर घर खाना ला लता बनाही गा? हव, आज से हमर घर के खाना ला लता बेटी बनाही हे। हाँ। लेकिन नवा नवा बहू आहे। अच्छा। खाना ला छोड़, चल पिए के व्यवस्था कर। वाह, तैं कब ले पिए चालू कर डरेस गा? आय? तैं कब ले पिए चालू कर डरेस? ए, कब ले पिए चालू कर डरेस? काला पिए बर कथस? तैं ह काला कथस? घर में शक्कर हे। हाँ। चाय पत्ती हे, अदरक हे, ये सबो ल कुचर, लंबा गिलास में एक गिलास। अच्छा, हाँ बाबूजी। सुनत हस लता? हाँ जी। बाबूजी ना चाय बर बोलत हे, तैं बाबूजी बर चाय बना, अउ मैं मोर दोस्त मन से मिल के आत हूँ। ठीक हे जी, मैं ना बाबूजी बर चाय बनात हूँ। ठीक हे ना? आप मन घूम के आ जा। ठीक हे ना? ठीक हे जी। ले चलता। त्रिवेणी संगम डांस, त्रिवेणी संगम डांस परिवार, छांटा राजिम, हीरामन यादव की तरफ से सादर 51 रुपया के सम्मान राशि, साथ में श्याम कार्तिक नेताम बाजार ठेकेदार नेता की तरफ से सादर 50 रुपए के सम्मान राशि और साथ ही साथ सुमन पांडे सर एवं राम कुमार नहर विभाग वाले भैया की तरफ से सादर 20 रुपए के सम्मान राशि हमला मिले हे। हमर पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। चंद कलियों के मुस्कुराने से जख्म जागे कई पुराने से। दो कदम मैं तो चल नहीं सकता, तू ही मिल जा किसी बहाने से, किसी बहाने। लता बाबू, ए लता बाबू। का होगे? सुनत हस? आन दिन तो मोर लता बेटी अतिक बेर ले पढ़ लिख के आ जात रहिस या। आज कोन जनी का होगे, अतिक बेर ले पढ़ लिख के नइ आहे। अतना बेर ले लता स्कूल ले नइ आहे? हाँ भैया। अच्छा ये बता, मोबाइल लगा के देखे? अरे नहीं देखे हों यार। अरे जब घर में साधन है तो लगा के देखना चाहिए रे भाई। ए लता के मम्मी। हाँ जी। कइसे ओकर मोबाइल स्विच ऑफ बतात हे रे? अरे ओकर फोन ह नइ लगत हे। नहीं तो लगत हे रे भाई। मैं हा कहत रहेंव लता बाबू। हाँ, हाँ, हाँ। दीदी हमर गाँव मड़ई होइस ना, ते डहर अपन संगी संगवारी मन संग घूमे ल तो नइ गे होही का, के किया? हो सकथे स्कूल ले आत आत मंडई तरफ चल दे होही। हाँ, एक काम करथों, मैं पता लगा के आथों। ओला बोला था, बुला के ला। अच्छा, टूरा भी नइ आहे का? आजकल के लइका, हल्ला थोड़ा शांत करो भैया। आजकल के लइका मन ला समय में आए करो रे बेटी बेटा हो, कबे त कोन जान भाई, जब जाही त अपन समय में आथे जाथे। ले तो, ए मंटोरा, तोकरो घर तक तारा सकरी लगे। अरे ए पारो, नहीं हे ठिकाना, कते डहर गे हे टूरी ते। यहू डहर सुन्ना लागथे हो जा। टूरा घलोक नइ दिखे, भोला राम। अरे भोला रे। बोल गई। वाह, वाह। काय बाबा, काय गा? कते डहर गे रहे जी? मैं तो मड़ई डहर ले आत गा। मड़ई डहर ले आत हस? त? वाह, यहाँ ते काय रे? वाह, दाई करा हँव बाबा। दाई करा हस? हाँ। वाह, मोला ठीक नइ लगत। कइसे गा? बंगाली बोकरा कस दिखत हे। ये बोकरा कटिंग नोहे गा, ये कुकरा कटिंग। कुकरा कटिंग। ए भोला। ओए। अरे लता अतना बेर ले स्कूल ले घर नइ आहे रे। वाह, ओला त मैं मड़ई डहन देखे हँव बाबा। मड़ई डहन देखे? त? अरे चल रे, चल, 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 चल। ए लता के मम्मी। हाँ जी। तो मंडई डहर एक आध भोला। अरे भोला। ओए। अरे मोर लता बेटी ल देखेस का कथों गा? अब मैं कइसे बतावँव? टूरी ह भगा गे। कहीं कहूँ तहन कटकिट कटकिट करी। अरे भोला। ओए। ओकर जाके का गोठियाथस ते मेरी? अरे वो तो भांची लइका पूछत रहिस का साग खाए, तेला बतात रहेंव। ए भोलाराम। ओए। एक काम करना बेटा। हाँ, हाँ, हाँ। अरे खाना के समय होगे हे, जा जल्दी लता ल बुला ले, तहन सबके साथ में बैठ के खाना खाबो जी। अब मैं कइसे बतावँव, अब बका जाहूँ दादा। ते लता बहिनी पूछत न गा? हाँ रे, जा जल्दी बुला भी कथों बेटा। हिम्मत घलोक नइ होत हे ना। लता बहिनी कथस ना वो। कइसे बे? अब बोलथे ते लता ल कथस ना वो, लता ल कथस ना वो। बात अइसे बाबा। कइसे? लता बहिनी पूछत हस नहीं। हाँ रे। लता बहिनी भगा गे। हाँ, भगा गे। मार, मार हो रोगहा, तोर खड़ी निकल जाही। बने कहाँ डोकरा? गाय तुम भाग गई रे। लता बहिनी भगा गे। सब पागल हो गए रे। बस रे दोगला नहीं तो। मोर बेटी ते भगा गे, भगा गे कथस। तो का जाते ते मेर? का गे? का जाते? वो डौका जाते। इतना मार मारहूँ रे रोगहा, तोर सबो उधर जाही रे। तो कहीं लाग फेर नहीं लागे रे दुस्तिन। आई, मैं हाथ बने पूछा का बने पूछस रे? वो का जाते रे? वो डौका जाते। अरे बोला, मैं हा एती आ रे। हट नहीं यार, हम जाते। मैं हा तोला एती आ केहेंव ना। फोकटे फोकट मारत हे। त ते हा ये सब बात ला कइसे जानथस रे? का के हे? ये सब बात ला कइसे जानथस? ओ, तुमन ला बताओ। काला बताहस रे? ओ शूटिंग के बात ला। ओ शूटिंग के बात हमर घर के हरे रे। त तुंहर घर के बताहूँ का पड़ोसी घर के बताहूँ? अरे यार, उही नहीं बोलते रे दाऊ जी, तोर घर में ऐसे ऐसे घटना होथे। त ये घटना होही, तब मजा लूहूँ कहिके सब देखत रहे रे नमक हराम। हाँ, बन्ने बनिस, बन्ने बनिस। तुमन तो बड़ पैसा वाले हो ना, ओला कहा पैसा में भून देंगे, पैसा में काट देंगे। अब चाटो। ए भला, ते एती आ रे। हम नहीं आन जा। तोला एती आ केहेंव ना भैया। ते हा जानत हस ना, मोर बेटी कहाँ आइस हे, कहाँ गिस हे तेला? हाँ वो। आई कहते हते मोर बेटी रे भैया। जा, जा, वो धर के चल वो। अरे भैरम। ओए। कोतवाल बला रे। का बगा? इही कर बइठका करही। का? ए फैसला ल करके। तोला कहीं लागथे वो? अरे मोला का लगही रे पगली? अरे लगना तो तोला चाहिए रे। महतारी के सिखोय बेटी कथे, बाप के सिखोय बेटा। अतना जन बाढ़े लइका कोन से रस्ता म आथे, कोन से रस्ता म जाथे, साला तोला पता नहीं है। आई, आंधी तो अपन रस्ता म आत रहिस, अपन रस्ता म जात रहिस। अइसने के कोन ह जानत रहिस? इतना बड़ घटना अपने अपन हो गए। ओए। हमन इकर खड़े हन बाहर में, हाँ। ते जा अंदर में। या। लता बेटी कोई यहाँ होही ना, तो तुरंत पकड़ के आबे। का बोले? पकड़ के लाना। खाली हाथ भर नहीं आना। मैं मर गेंव, नहीं बांचेंव रे इकर मारे। अब इकर मन कर ले बांचेंव, तब डोकरा घर लाके फंसा दिस। अब वो डोकरा ल पानी के चक्कर में बिकट मार रहे हैं। ते डर लग, अब वो तो बाबा करके कुकुर पाले हे साले। जाबे तनो हाँ, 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 हाँ करथे। रहा, रहा, रहा। ओए, ओए, ओए। अबे चुप ना बे। आप बता, अरे। ज्यादा मत भूंक बेटा, ते नहीं जाना। मैं तोर ले बड़े कुकुर हों। ते ह चाबे साले 14 दिन इंजेक्शन में मार जाही। अउ मैं कोई चाब देंव नहीं, इकट्ठे 51 ठो पेलवाबे। रहा, रहा, डर घलोक लगत, कैसे चिल्लाओं? ए, बाबा। कोन अस रे? मैं हरों भोला, भोला, भोला। अरे बने गोठिया ना रे। भोला हरों बाबा। अच्छा। दाऊ घर के नौकर टूरा भोला। हाव बाबा, काम पर गे मोला। आज घर बैठे अमराव बेटा तोला। नहीं, मत, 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 मत मार, मत मार। चुप। तोला मार के का नाम कमाहूं भोला? हाँ, हाँ, हाँ। अरे मारतेंव कब? मैं आधा बीच में अमरातेंव तब। हाँ। ते तो मोर घर सगा बन के आए बाबू। हाँ, हाँ। तुमन कर ले, कर ले, मैं वइसे नहीं करों रे भोला। मैं ए हा कहत हों बेटा। काय गा? अब्बड़ दिन में हमर घर आए हस। हाँ। कैसे विचार लेके आए हस, कैसे? वाह, मोला पूछे बाबा। हाँ। मैं बनाए बर हों। बनाए बर आए? हाँ। कोन ला रे? तोला गा। ये टूरा कहीं खाए पिए का जी? मोला बनाए ला हों कइसे ले बता। भोला। ओए। वाजिब बात ला कहत हस रे बाबू। हाँ, हाँ, हाँ। का करहूँ दाई हो, 15 साल हो गे मइके में बैठे हों। कोई आय, कोई आय, कोई नहीं आय। भाई भाथे भौजी नहीं भाय, भौजी भाथे भाई नहीं भाय। मैं सोचत रहेंव कोई डहन कइसने रुसियान आ जातिस ते हाथ ला लमा लेतेंव। ये मौका नहीं चुकों। काबर कभू काल के सगा आहे। भोला। ओए। मोर मन आगे हस बनाहूं मैं तोला। हाँ, हाँ, हाँ। लेकिन बनाए बर बनाहूं भोला। कैसे गा? एक ठन बात हे रे। का बात? लोग लइका के आशा मत करबे। ए डोकरा सठिया गे हे, कराक बाय गोठियाथे दादा। अरे भाई, भगवान मोला दुनिया में जैसे बना के भेजे, भेजे हे, अउ का बना डारबे मोला? मैं ह बात ला बनाए बर हों। का बात लगे? लता बहिनी तुंहर घर आए हे का? अच्छा बात बताए भोला। हाँ। बेटी लता मोर घर आए बाबू, बहुत समझाएंव अपन डहर ले, जा बेटी, जा बेटा, ऐसे कहिके कोई डहर ले घुमा फिरा के गोठियाएंव। वो साफ कहिस कि बाबू ये घर ले मरे निकलहूं, लेकिन जियत नहीं निकलूं। अरे दादा रे, भोला। ओए। अच्छा समय मा हस बाबू। हाँ। बेटी तो मोर घर हावे, लेकिन जाके ओकर दाई ओकर बाबू ल बता देते, कम से कम अपन लइका ल मना भुरिया के ले जतिस, दोनों झन के मान मर्यादा बच जतिस। त मैं एके झन नइ आहों बबा। आय? गौंटिया आहे, गौंटनिन आहे। असल में मोर बुखार होत हे। मोला जाड़ लागत हे। कोई बात नहीं भोला, जैसन होही तैसन तो होबे करही बेटा। हाँ, हाँ। जा तो एक कन जल्दी बला के ले आ। ले जल्दी बला के लात में, हाँ। ए वो सियानिन दाई। आई काय रे? बबा ह तोला बलात हे। आई त बबा ह मोला कार बुलाही ते मेरे। त ओकर का बिचार में कैसे जानहूँ? तोला कहीं लाग रे दो। भाई। ओए। का हे श्री भेजे रहे करे? है ना लता है। त का कही भेजे रहे? लता को लाना। त कहाँ है? त देखो लता। तोर मारे चलो जल्दी बला, तुम चलो। ए बबा। आगे भोला। ई का बैठारो का गा? हाँ बैठारो, चाय पानी व्यवस्था सब, जो भी खाना पीना सब कर। जल्दी चाय बना, कोरा चाय। वाकई में दाई हो, मैं तो ये कहत रहे हूँ, बड़े घर के बेटी है, गरीब घर में आए हैं, का सेवा करही, काला कहीं जाही, इतना कमेलिन बहू मिले हे, वैसने सब ला मिलना चाहिए। हाँ, जब देखबे तब खेत, जब देखबे तब खेत, जब देखबे तब खेत। भाजी चोराय ल गे, भाजी चोराय बर। कहाँ बेटी लता? कहाँ वो? हाँ बाबूजी। वाह, कहाँ जात हे बेटी? अब्बड़ चिल्ला जात हे। मैं तो घरेच में हों गा। त समय में खाए कर, समय में आए कर, समय में कमाए कर ना बेटा। हाँ बाबूजी। कहीं बात बनी बता होता है। का बात गा? जे बात ले मैं डर्रात रहेंव बेटी, वो बात आघू आ गे। का बात बाबूजी? आज मोर घर में तोर दाई अउ तोर बाबू अउ भोला हे, तीनों झन हे बेटा। माँ बाबूजी मन। जा न लोटा में पानी धर ले, वो पाँव पर ले बेटी। ठीक है बाबूजी। एक पानी माँ, पाँव परत हों माँ। अई लता, ते हमला कैसे पानी देथस या? त गोड़ हाथ धोए बर देत का वो? अरे दो मिनट दो, अउ गोड़ हाथ धोए पानी देथे कथस? लइका बने गोड़ हाथ धोए पानी, गोड़ हाथ धोए डोकरी। या तो ज्यादा हट के लइका हाथ रही। हाँ। लता। हाँ माँ। ते यहाँ कैसे हस या? माँ, मैं घर में अपन जीवन यापन करे बर आ गे हूँ माँ। हे दाई, ए टूरी ह मोर नाक ला कटा दिस या। ओ चूना लगा ले वो। अरे दो मिनट दो, अउ चूना लगाए कथस? तोर चिकन चिकन खाता देख रे बेच रही हरे री। ओ, काला चिकन चिकन खाबे डोकरी। उही रात दिन ताय आलू गोभी, आलू गोभी। अउ काला खा डारबे रे? एको दिन कुकरी साग रांधे। अरे दोगला में दे चाट के खाबे रे। मोर बेटी ला ते बिगाड़े हस री। हम नी बिगाड़े हन। त कोन बिगाड़े हे? तुमन खुद बिगाड़े हो। हमन का बिगाड़े हन रे? कैसे नी बिगाड़े हो? लइका 3000 मांगे त 6000 धर बेटी, 4000 मांगे त 8000 धर बेटी। अब लता बहिनी भगा के चाटो बेटी। अरे दोगला तोला मैं बता। आई लता। हाँ माँ। चल बेटी, ऐसा छोटे बुद्धि नहीं करे लता। हमर घर चल, सुग्घर का तोर बर बिहाव ला करबो या। माँ, तेहा कहाँ जाए ला कथस या? घर या। माँ, अब तो ये मोर घर हे माँ। अउ ते जानथस माँ, मैं मंदिर में जाके शादी ला कर चुके हूँ माँ। माँ, मैं घर ले नहीं जा सकों माँ। लता! वाह लता, आज ये माँ के ममता मया दुलार में से का कमी पड़ गे लता? आज ये महतारी से नहीं जागो था, जेला मांगे तेला महतारी लागे तोला नहीं से लता। चल लता, मैं तो लेके लागत हूँ, चल माँ। लता बाबू। हाँ। आई सुनत हस का कहत लइका ह तेला? का कथे रे? बाप रे। तैं मोर पाँव परथस रे दुष्टिन। कहत लागे इतना बड़े गाँव के गौंटिया। आज तक मोर सामने में कोई सर उठा के बात नहीं करिस, लेकिन तैं हर आज एक दुश्मन के घर में, एक गरीब के घर में, वो भी बगैर बताए, बगैर सोचे, बगैर जाने, ए घर में ते आते आए कैसे रे? बाबूजी, ए घर में मैं अपन जीवन यापन करे बर आ गे हूँ बाबूजी। जानथस बाबूजी, ए गरीब के लड़का से प्यार। प्यार, प्यार, प्यार। अरे अभागिन, ए दुनिया में प्यार करने वाले के स्थिति ला देखे रे। अरे 2 दिन, 4 दिन, 2 महीना, 4 महीना, अरे 2 साल, 4 साल, जे दिन मुनगा चुचरे का चुचरा देबे रे, ओ दिन तो खींच के फेंक दिही, ओ दिन तो समझ आही, ए परिवार के प्यार का होथे, ए माँ बाप के प्यार का होथे। जेन महतारी तोला 9 महीना गरभ में राखिस, सात धार के गोरस ला पिलाइस, ए महतारी के मया ह तोला कम पड़ गे। अरे जेन बाप तोला उंगली धर के चलना सिखाइस रे, छोटे के ले बड़े करिस, पढ़ाइस लिखाइस, आज ए बाप के मया अउ दुलार तोला कम पड़ गे। अरे एक खिलौना के का कमी पड़िस? अतना बड़ कदम उठाएस। नहीं बेटा, अरे गलती काकर से नी होय रे, छोटे से बड़े से सबसे गलती हो जाथे, लेकिन गलती ला सुधार के जाथे। चलो बेटा, लेगे बर, हाँ, चलो घर चलो। नहीं बाबूजी, मानथों बाबूजी कि आज मोर से गलती हो गे, लेकिन प्यार करना कोई गुनाह नोहे बाबूजी। बाबूजी, आज तें अमीरी के घमंड में आके गरीब ला गरीब नी जानेस गा। गरीब ला तें हा पैसा से तौलेस बाबूजी। जानथस बाबूजी, अमीर के बेटी गरीब घर जाथे, गरीब के बेटी अमीर घर जाथे बाबूजी। आपके माँ के लाड प्यार में मोला कोई कमी नहीं हे बाबूजी। बाबूजी, आज तो गरीबी से नाता जोड़े हे बाबूजी। मैं तो प्रेम से प्यार करथों बाबूजी, मोला तो सिर्फ प्यार चाहिए बाबूजी। तैं मोला उपदेश देथस रे। आज तोरे जैसे पढ़े लिखे लइका मन आज अइसने करही, आज ए पेंड्री बस्ती के तोर भाई बहिनी के कौन सा हाल होही, ए समाज में कौन सा संस्कार जाही, ए देश के का हाल होही? थोरिक विचार करे, सोचेस। मानथों बाबूजी, आज मोर से गलती हो गे, लेकिन ए गांव वाले मोर भाई बहिनी ओ गलती ला काबर दोहराही बाबूजी? बाबूजी, आज से मोर प्यार ला स्वीकार कर ले बाबूजी। अगर तें मोर प्यार ला स्वीकार नहीं करबे ना बाबूजी, त तें तो मोर पालन करथस गा। इही जगह मोर गला घोंट के तो मार दे बाबूजी। अरे, तैं कहिथस बाबूजी, अगर मोर प्यार ला स्वीकार नहीं, तैं मोर गला ला घोंट दे। भोला। ओए, ओए। आज ये दाऊ टूट गे रे भोला। तरातार हो गे भोला राम। 16 बरस के। का कथे सुनेस रे भोला? सुन डरेंव बाबा, सुन डरेंव। अगर मैं एकर प्यार ल स्वीकार नहीं करंव, ते कथे बाबूजी, तैं मोर गला ला घोंट दे कथे रे। पहली नजर। आज दाऊ हार गे भोला। सलाम। ए दाऊ हार गे रे। ए प्यार तेरी। क्या किया जाए, क्या नहीं किया जाए भोला राम। अब आजकल जमाना खराब हे बाबा। सुनत हस भोला। हाँ। यदि कहीं ये लड़की ला भी हमन जबरदस्ती अपन घर में ले जात हन, काली के दिन भी कोई कर फांसी लगा ली, जहर महुरा ला खा ली। हाँ। आखिर जाही ते अपने जाही भोला। हाँ बाबा, सही बात हे। मैं एक ठन बात बोलत रहेंव बेटा। का बात बाबा? तहूँ ये घर में ओकर भाई बन के हस भोला राम। हाँ, हाँ, हाँ। तोरो एक ठन फरज बनथे रे। कइसनो करके मना बुझा के ले आते कहत रहेंव भोला। त वो तुम्हार बात नहीं मानी त मोला मानही गा। समझाए में का नहीं हो सके बेटा। ले जाथों, मान जात, मान जात। भोला राम। आवा दीदी बाऊ। ए, काय बोला, काय रे? दे राजश्री दे। ए, भैया, कस रे, मैं तोला राजश्री खवैया कस दिखथों का? अरे मोला बिक्कट हंसी लागत हे वो। ए, का होगे भोला? तोर बाबूजी नी। हाँ? तोला समझाबे कहिके मोला भेजे हे। मोला समझाबे भेजे हे? हाँ। ले बता ना भाई। मैं समझाए बर नहीं आए हों वो। त रे? तोला बताए बर आए हों। बताए बर हस? भांटो को छोड़ना नहीं। भोला, ते तो जानथस ना, मैं तोर भांटो से कतका मया करथों। हव। अउ ते मोर प्यार के गवाही हस भोला। हाँ, हाँ। मैं तोर भांटो ला नहीं छोड़ों रे। ओतिक टेंशन ते मत ले, फेर भांटो को छोड़ना नहीं। हाँ, भोला। मैं हों ना। का होही भोला राम? बिक्कट समझाएंव, रो रो के नी मानिस। अब का किया जाए बेटा? अब बात अइसे हे गा, मोर लइका बुद्धि म कथों भाई। बोल न रे। ओ सियाना मन तुंहर जात सगा ताय। ओला तो पूरा बस्ती जानथे। अब लइका मन जो भी गलती करिस, कर डरिस। हाँ। अब ओ सियाना करा चल के हाथ पांव जोड़ के माफी मांग ले भाई। तोर कहना हे, गरीबदास के आगू में जाके माफी मांग ले कथस। हव। ते जानत हस भोला, कई बार हमर दुश्मनी अउ झगड़ा अउ लड़ई ल ते देखत देखत हाँ, हाँ, हाँ। अरे मैं अपन चेहरा ओकर सामने दिखाऊं तो दिखाऊं कइसे? त चल ना, मैं संग में जात हूँ गा। अइसे? अरे चला, चला, चला। ले चल। ए बबा। हाँ भोला। ओ सियनहा का कहा सुन। ए गरीबदास। हाँ दाऊ जी। आज एक धन दोगानी महल अटारी के चकचौंध में आज ए दाऊ एक गरीब के आदर नइ करिस, सत्कार नइ करिस, सम्मान नइ करिस, लेकिन उही दाऊ के लइका एक गरीब के चरण में, एक दुश्मन के चरण में अपन ए बाप के सिर ला झुकाए में कोई कसर नइ छोड़िस। आज ए दाऊ से जो भी गलती होइस, जो भी शिकवा शिकायत होइस गरीबदास, ए दाऊ आप ला 10 उंगली से समान। अरे रे रे रे। दाऊ जी, का बोले अइसन कहत हो? गलती तो मोर से होय हे दाऊ जी, ये गलती माफ दे के लायक नहीं हे। अइसे बात नहीं हे गरीबदास। हाँ। सुनथस गरीबदास? हाँ बाबू। माता पिता तो केवल जन्म के दाता होथे गरीबदास। कर्म के दाता तो स्वयं ला बने ल पड़थे। हाँ दाऊ जी। स्वयं ला बनाए ला पड़थे गरीबदास। ए भोला। ओए। अरे। काय गा? अब तो नंबर लग गे भोला। कइसे? हाँ। काबर फटाफट हे। हाँ। अरे लइका मन का कहत रहिन हे कि हमर बिहाव कर डरे हे। हमन ओला नइ जानन। हाँ, हाँ, हाँ। मोरो एक झन बेटा, हाँ। वोकरो एक झन बेटी। हाँ। हैं? बिहाव होगा धूमधाम से। वो डीजे लगा के डीजे। मैं जात हूँ सगा नेवते बर। हाँ। दाई मन ला दुहूँ लुगरा, हम तो मनाओ जी बिहाव। या। मैं नाचन दादा नइ सकूँ ते एक कप जरूर दूँ। या। फिर आना हे अउ सब मिला के काम ला करना हे अउ ते जा महाराज बला के लाबे। वाह, महाराज तो ये चल देगा। कहाँ? सिकोसा। त दू झन तो जागा। एक झन भटगांव गे, का बात हे? ओहो, बात कुछ नहीं हे भोला। हाँ। साखोचार एक मंत्र पढ़ना हे, लइका मन के बिहाव के जयमाला डालना हे। ओ बाबा, त साखोचार तो मैं पढ़ डारथों गा। पढ़ डारथस? त? मैं का जानों रे भोकवा, कब के सीखे हस? कोरोना काल से सीखे हों। अच्छा बेटा, घर के महाराज अस, पैसा कौड़ी कम लागही। जा बेटा, जल्दी जोरा कर। ले ठीक, मैं जल्दी लात हों। अब वो दीदी बाबू। ए, काय भोला, काय रे? इसको पकड़ो। तेला मैं कइसे करूं भोला? वो नरी म डार। चुप रे। अउ भाटो कहाँ हे? तोर भाटो ल केहेस भाई? हाँ। वो तो भीतरी डहान हे। अबे भाटो। वाह, का होगे? ये मन पूरा मरखंडा खानदान के कार हे। वाह, त का होगे बताबे जी? जे आथे ते मरे, इसको पकड़ो पहले बे। ले दे। बात अइसे भाटो। कइसे भोला? ते हमर बहिनी ल भगा के मंदिर में शादी करे। हाँ यार। त मोर छोड़ तोर घर के सियान मन कोई नइ जानत। कोई नइ जानत हे। त सियान मन के कहना हे। अरे का कहना हे? लइका मन के माथा म 5 बजे चौंक ल टिकबो कहा थे। अच्छा। ते मैं मंत्र पढ़हूँ। त ते मंत्र घला पढ़ डारथस रे? मैं तो अइसे मंत्र पढ़थों भाटो, पढ़त पढ़त सूत जथों। अच्छा। ले पढ़ तो भला। ठीक हे। हाँ। बोल गौरी गणेश भगवान की। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अउ हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में। अउ मछरी कोतरी जेन खाए, चुक ले उठ के बैकुंठ जाए। रहा एक ठो आरती गात ना, ओकर फिर मंत्र पढ़हूँ। ओम जय कबरी छेरी, मैया जय कबरी छेरी, अउ पाना डारा ला खाए, अउ हागेच लेड़ी ले। अबे! बाप पुरखा आरती मंत्र गा हस रे धुरतार। मैं कते आरती ल गा परेंव? रहा बाबा, दूसरा आरती ल गा परेंव गा। चल लास्ट मंत्र, ओकर बाद हाल डाली डाला हो। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरे। प्रकाश। हाँ दाऊ जी। आज एक दूसर में हमर कतक दुश्मनी रहिस। अरे कहा तलवार, तोर देख मैं नहीं, न मोर देख ते नहीं। हाँ गरीबदास। आज अइसे मोड़ में मुड़ेन, ये दोस्ती में, दुश्मनी में आज हमर दोस्ती बन गे। हाँ। सात जनम के सजन सजन हो गे गरीबदास। इही ल हमर छत्तीसगढ़ी भाषा में कथे। हाँ दाऊ जी। बैरी बैरी मन मितानी होगे। बैरी बैरी मन मितानी होगे। हमर देश हा महान होगे। हमर देश हा महान होगे। बैरी बैरी मन मितानी होगे। बैरी बैरी मन मितानी होगे। हमर देश हा महान होगे। हमर देश हा महान होगे। हमर देश हा महान होगे गा। हमर देश हा महान होगे गा। हमर देश हा महान होगे। हमर देश हा महान होगे। हाँ, हमर बीच में एक ठो सुघर से सम्मान राशि आहे, जेमे लिखा है, मृत्यु का भय उनको है जिसके कर्मों में दाग है। हम महाकाल के भक्त हैं, हमारे खून में भी आग है। बाबा चिकट राज के तरफ से सादर 20 रुपये का सम्मान राशि। शिव भोला यादव के तरफ से सादर 50 रुपये के सम्मान राशि मिले हे। चलो संगवारी हो, बिकट प्यार मोहब्बत होगे मंच के माध्यम से। नवा बहू तक को व्यवस्था होगे। अब आप मन ला गीत अउ संगीत के ओर जोड़े बर जाबो। जोड़बो तेकर से पहली निवेदन है भाई, है ना? ताली बजाना है सब झन ला। अइसे खसर मसर सब झन उठत हो तो फिर ताली कहाँ ले बजाहू, है ना? ज्यादा नहीं, मोर संगवारी मन सामने बैठे, तुमन बजाहू त काफी है भाई। दाई मन ला नहीं कह सकंव, बिचारी मन अतका कन खा खा हे, कहाँ ताकत रही ताली बजाए के। तुमन ताली बजाहू, हमर डोकरी दाई एक झन ताली बजाही भाई, देखो, जोरदार ताली हो जाए हमर डोकरी दाई के लिए। पाँव के पैरी, कान के बाली, हिरनी कस आँखी, तोर मतवाली, अउ तरसाथे तोर प्यार। कैसे रहँव मैं तोर बिना यार, कैसे रहँव मैं तोर बिना यार। ऐसे का? के पैरी, कान के बाली, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। पाँव के पैरी, कान के बाली, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। अउ मेरे साथ तोर प्यार। अइसे का? कइसे रहँव मैं तोर बिना यार, कइसे रहँव मैं तोर बिना यार। पाँव के पैरी, कान के बाली, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। अउ तरसाथे तोर प्यार। कइसे का? हिमांशु राजा। अच्छा। अरे तोर बिगर कइसे रहूँ जी? ओहो। कइसे रहूँ मैं तोरे बिना यार, कइसे रहूँ मैं तोरे बिना यार। देखत मोला पहिली कोयली कस होगे मार। अच्छा। अपने अपने आगू लेते आवा। देखत मोला पहिली कोयली कस होगे मार। अपने अपने आगू लेते आवा। मोर भूले जीते कइसे बितावे, मोर मया ला कइसे भुलावे, मोर भूले जीते कइसे बितावे, मोर मया ला कइसे भुलावे, कर डारे मोर जिद का। अइसे ना। अरे, अइसन में तो ते मोर जी काल कर डरबे, अइसे लागथे वो। अरे, काबर जी? अरे, अतका प्यार मोहब्बत मैं तोला करत हँव मोर जान। हाँ। अउ सामने वाला मोबाइल में तोर फोटो खींचत, तोर ध्यान ओकरे डहन हे। अरे नहीं यार। कइसे तुँहर मन के सेटिंग वेटिंग तो चालू नइ होत हे? नहीं जी। अरे वो तो मोर जेठ हरे। तोर जेठ हरे? हाँ जी। त काबर टुकुर टुकुर तोला मरे जिए देखत? अरे बहू आगे कि देखे ला हे जी। तोर ममा ससुर तको आगू में बइठे हे। हाँ। ओकर सेती तो कथँव। अरे का कथे? कहीं ते मोला भुलाए। नहीं भुलाओं यार। त फेर ते सोच लेबे। अरे काबर? हे दीवानी मोला छोड़ देबे का? अरे नहीं छोड़ँव जी। ए मयारू मोला छोड़ देबे का? अरे नहीं यार। अरे नैना म नैना मिला के वो, मया ल ते बढ़ा के। अच्छा। अरे मुच मुच ते मुस्का के आ, हाँ, हाँ। मोला दीवाना बना के। ए दीवानी मोला छोड़ देबे का? अरे नहीं छोड़ँव। मोला छोड़ देबे का? अरे नहीं यार। ए दीवानी मोला छोड़ देबे का? ए मयारू मोला छोड़ देबे का? नैना म नैना मिला के वो, मया ल ते बढ़ा के, मिठ मिठ ते मुस्का के आ, मोला दीवाना बना के। ए मयारू मोला छोड़ देबे का? ए दीवाना मोला छोड़ देबे का? ए मयारू मोला छोड़ देबे का? ए दीवाना मोला छोड़ देबे का? नैना म नैना मिला के पगली मोला बनाए, मीठी मीठी तैं गोठिया के ना, दीवानी मोला बनाए। कतका मया तोला करथँव, कइसे बतावँव तोला। करेजा का ओ, देखावंव का मैं तोला। अरे दिखा दो। ज्यादा झन कर ना मनमानी, ओ ज्यादा झन कर ना मनमानी। अरे अइसे तैं जादू चला के आ। अइसे का? मोला दीवाना बना के। नैना मा नैना मिला के रे, पगली मोला बनाए। ए, नैना मा नैना मिला के रे, पगली मोला बनाए। मुच मुच के गोठिया के ना, पगली मोला बनाए। राकेश साहू ग्रामीण अध्यक्ष सादर 50 रुपए के सम्मान राशि करे हे। अउ हमर फुग्गी तक मंच में आ गे हे। ये फुग्गी! अरे का होगे? कइसे यार? अरे का हे जी? तोला बिकट खोजेंव, दिखबे नइ करे जी। मोला किही? हाँ। अरे यार, मैं तो मेला में घूमत रहेंव ना। मेला में घूमत रहे? हाँ जी। अरे तैं पेंड्री के मड़ई में आके हाँ। अपन सहेली मन संग घूम घूम के बिकट अंडा चीला धसावत हस। अरे नइ खाबो का? अब मोला भुला गेस मोर जान। अरे नइ भुलांव जी। एक तो तैं जानथस वो। हाँ। मैं तोला दिन में कहीं हाँ। पांच घांव नइ देखंव ना। हाँ। तब मोरो ये दिल ह धक, धक, धक करथे वो। अइसे का? अउ भगवान जाने ओतक दिन तोर बिना कइसे रहेंव। कइसे? जानथस मोर यार। अरे बता दे ना जी। आज तैं नइ दिखे त मैं तोला कहाँ कहाँ नइ खोजत रहेंव वो। मोला? हाँ। अरे कहाँ कहाँ खोजे? बतावंव का जी? अरे बता दे ना जी। हाय, हाय रे हाय। अइसे का? दीवाना हाँ, हाँ। बना दिस रे तोरे प्यार। अच्छा। अलिन गलिन खोजेंव तोला खोर गली के तीर गा। अलिन गलिन खोजे मोला खोर गली के तीर गा। अलिन गलिन खोजेंव तोला खोर गली के तीर गा। अलिन गलिन खोजे मोला खोर गली के तीर गा। अउ खोज डारे हंव तोला। अरे कहाँ कहाँ खोजे? ए पेंड्री के बजार। अइसे ना। अउ तोर मया ह रानी। हाँ, हाँ। होथे रे जीव के काल। अच्छा। दीवाना बना दिस रे तोर प्यार हा। दीवानी बना दिस रे तोर प्यार हा। दीवानी बना दिस रे तोर प्यार। घर मुहाटी में बइठे बइठे भौजी तोर भरमथे। घर मुहाटी में बइठे बइठे भौजी मोर भरमथे। घर मुहाटी में बइठे बइठे भौजी तोर भरमथे। घर मुहाटी में बइठे बइठे भौजी मोर भरमथे। काबर तोर दाई ददा मन मोर संग भरमथे। काबर तोर दाई ददा मन मोर संग भरमथे। ए फुफी। का होगे? कइसे यार? काय जी? अरे तैं जल्दी आबे कहिके मोला अघवा के बला ले रहे। हाँ। अउ मैं तुंहर पारा में तोला देखहूं कहिके तको गे रहेंव। का? हमर पारा? हाँ, तुंहर पारा। हाँ। त तैं तो नइ दिखेस वो। त का होगे जी? फेर भगवान जाने रे ददा। हाँ। तुंहर घर के दुवारी ना। हाँ। तुंहर भौजी खड़ा होके मोला अलकरहा घुर्री घुर्री देखे वो। जाने जी। हाँ। लगथे मोर भौजी ले ना तोर मोर मया के बारे में जानकारी होगे। हाय, तोर भौजी ल हमर मया के बारे में जानकारी होगे। त जी। अउ कहीं तोर भैया ल बता दिही तब वो। भैया ल डराथस का? अरे मैं नइ डरांव तोर भैया ला। त? मोला आधा ना तोरे सेती डर लागथे। काबर जी? काबर ये टूरी टांकी मन प्यार मोहब्बत के मामला में ना तुमन पहिली पूछ ले कूदथो। अच्छा। अउ घर वाले मन ला कहीं जानकारी हो जाथे ना। हाँ। तहन सट ले तुंहर प्यार के बैटरी डाउन घलो हो जाथे। भई गे रहन दे। अरे ओकरे चक्कर में हमर संगवारी मन ला कतको झन टूरी मन छोड़े हे। अच्छा। अउ कतको झन बइहा पगला हो जाथे, जानथस? ओ कइसे? अरे मोर भाई मन अतका शरीफ हे, पेंड्री वाले मन, हाँ। हाँ। बिचारा मन सुपारी चाबे नइ सीखे रहय। अइसे का? अउ जहाँ प्यार मोहब्बत में धोखा खाइस नहीं। हाँ। तहन बस ए सिकोसा जावत हे। हाँ। एक क्वार्टर, एक अद्धी अउ एक बोतल धसावत हे। ओहो। ओकरे सेती त एक झन भाई मोला पर्ची में लिख के दे रहिस हे। काला जी? बेवफा गाना गाबे भैया के। अइसे का? त जे धोखा खाहे तेकर बर बेवफा गाना हे। हाँ। हम तो धोखा नइ खान ददा, हमला अपन प्यार मिल गे। विश्वास हे ना? विश्वास हे। अइसे? लेकिन हाँ। मोला तोर ऊपर विश्वास नइ हे ओ। मोर ऊपर? कइसे? कइसे जी? मोला बइहा बना के तैं छोड़ देबे। अरे नइ छोड़ंव यार। मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का। तोरे दिखत हे बानी के अइसे दीवानी, बइहा बना के छोड़ देबे का। तोरे दिखत हे बानी के अइसे दीवानी, बइहा बना के छोड़ देबे का। मोला पगली बना के तैं छोड़ देबे का। मोला दीवानी बना के तैं छोड़ देबे का। तोरे दिखत हे बानी के अइसे चिरैया के बही बना के छोड़ देबे का। तोरे दिखत हे बानी के अइसे जंवारा के बही बना के छोड़ देबे का। का भरोसा हे टूरा जात के, छोड़ देबे तैं मोला रे। हमर मया के बंधन ला तोड़ देबे का। मोरे मया के बंधन ला छोड़ देबे का। ओहो। अरे आधा इकरे प्यार ला देखथंव ना मोर भाई हो। हाँ। मोला अपन बचपन के सुरता आ जथे। कइसे? जब गोरेलाल बर्मन के गाना चले ना, हाँ। त आदमी मन के नस नस में ना मस्ती दौड़ जाय। कइसे जी? जब पानी गिरत रहय, हाँ। अउ मेचकी मेचका मन फुदुक फुदुक कूदे, हाँ। त नानचन में बिकट खेलन पानी में, सुरता हे नहीं वो? हाँ जी। कइसे खेलन जानथस? बता तो। अरे तैं मोर बेमची मैं तोर बेमचा। ओहो। अउ टर टर नरियाबो पानी मा। आना, आना। अरे आ गेंव ना। आना, आना गोलैया, मजा उड़ाबो असाढ़ के पानी मा। आना, आना चिरैया, मजा उड़ाबो असाढ़ के पानी मा। अरे तैं मोर बेमची मैं तोर बेमचा, तैं मोर बेमची मैं तोर बेमचा। टर टर नरियाबो पानी मा, आना, आना। अरे आ गेंव। मोला ये बताओ भैया हो, नान नान में कोन फोदा खेले हे? चिखला में खेले हो नहीं नान नान में? पानी गिरत में खेले में बड़ मजा आथे यार। अरे आना, आना गोलैया, मजा उड़ाबो असाढ़ के पानी मा। आना, आना चिरैया, मजा उड़ाबो असाढ़ के पानी मा। ए रानी। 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 बाबा तेरे दर्शन को। बोले हृदय लाल बाबा की जय। चलो, सरकी वरकी लपेटत हे, मतलब नाचा ल बंद करना हे का? ते सुनना हे। 10 मिनट के अउ समय देबो, जादा कर नहीं देन, 10-20 मिनट के, ओकर बाद विदाई लेबो। अउ जे मन अपन अपन सरकी लपेट के जात हे ना, ओमन ला जान दे, बाकी सब झन ला। ठीक, ठीक। हाँ, हाँ। साथ में सम्मान आ रहिस हे खुशहाल नेताम अउ सूर्यांश नेताम की तरफ से सादर कॉमेडी विशेष में 20 रुपया के सप्रेम भेंट आ रहिस हे। अउ साथ साथ सुमन पांडे, राम कुमार, हेलो, नहर वाले भैया की तरफ से अउ सादर 20 रुपया के सम्मान राशि आ रहिस हे। चलो संगवारी हो। मोला झावा मारे गोरी तोर गुलाबी चेहरा वो। मोला छापा मारे गोरी तोर गुलाबी चेहरा वो, मोला छापा मारे गोरी तोर गुलाबी चेहरा वो। तोरे आगू मा दिया बुता दूं, मुस्काई मा जमाना लुटा दूं। तोरे आगू मा दिया बुता दूं, मुस्काई मा जमाना लुटा दूं। दिल मा उठे कोहरा वो। अइसे। गोरी तोर गुलाबी चेहरा वो, मोला छापा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा वो, मोला छापा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा वो। कइसन चुंबक हवय लोहा ये मन मोर, खिंचा जाथे तोर गली मा। अइसे लागथे तोर खातिर वो, चढ़ जाहूं मैं डोली मा। कइसन चुंबक हवय लोहा ये मन मोर, खिंचा जाथे तोर गली मा। अइसे लागथे तोर खातिर वो, चढ़ जाहूं मैं डोली मा। माटी कठपुतरी ये मन हा सितारा, चंदा सही हवय चोला लरारा। माटी कठपुतरी ये मन हा सितारा, चंदा सही हवय चोला लरारा। अउ वो उड़ा के अचरा वो। गोरी तोर गुलाबी चेहरा वो, मोला छापा मारे, गोरी तोर गुलाबी चेहरा वो। चांदी सही तोर सुघर बदन वो, मन बउरा गे रूप मा। बइहा होगे मोर मति हा, तोला पाए के भूख मा। चांदी सही तोर सुघर बदन वो, मन बउरा गे रूप मा। बइहा होगे मोर मति हा, तोला पाए के भूख मा। माटी कठपुतरी ये मन हा सितारा, चंदा सही हवय चोला लरारा। माटी कठपुतरी ये मन हा सितारा, चंदा सही हवय चोला लरारा। ओ उड़ा गे अचरा वो। अइसे। गोरी तोर गुलाबी चेहरा। कइसे करंव शादी, टूरी के बंगला बड़े हे रे। मोर गाँव मा छोटे से घर, तभो ले टूरी मोर बर गे हे मर। हे टूरी जिद्दी हवय भारी, अउ कइसे रह जाही कुंवारी। मोरेच बर अड़े हे रे। अरे कर ले ना यार। कइसे पेंट्री वाले भाई हो? ए टूरी संग शादी करना चाहिए कि नहीं? कइसे करंव शादी, टूरी के बंगला बड़े हे। कइसे करंव शादी, टूरी के बंगला बड़े हे रे। मोर गाँव मा छोटे से घर, तभो ले टूरी मोर बर गे हे मर। मोर गाँव मा छोटे से घर, तभो ले टूरी मोर बर गे हे मर। टूरी जिद्दी हवय भारी, कइसे रह जाही कुंवारी। टूरी जिद्दी हवय भारी, कइसे रह जाही कुंवारी। मोरे बर अड़े हे रे। अरे कर ले ना जी। सोचे लगथे वो। अरे काबर? तोर चक्कर में बर्बाद होय लिखा हे। अरे काबर जी? कइसे करंव शादी, टूरी के बंगला बड़े हे रे। कर ले मोर से शादी, टूरा मोर इज्जत बड़े हे रे। के मोर तोर हे। का देखिस का जानिस टुरी हा, मया म पर के मोर हे। का देखिस का जानिस टुरी हा, मया म पर के मोर। टुरी देसी हवय भारी, कइसे रह जाही कुंवारी। टुरी देसी हवय भारी, कइसे रह जाही कुंवारी। मोरे बर अड़े हे रे। अरे मान जा ना जी। एक बार तो कर डरे हो। त अउ कर लेबे त का होही? अउ दोबारा लव मैरिज नहीं करना है भैया। अगर कोई नहीं करे शादी मोर से ना, हाँ? मैं तोर घर में जाके कूद जाहूँ। हमर बाई बड़ खतरनाक हे फेर। अरे मैं ओकर से निपट लूँ ना। कइसे करंव शादी, टुरी के बंगला बड़े हे रे। हो कइसे करंव शादी, टुरी के बंगला बड़े हे रे। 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 ले ना, अइसने सब झन धिक्कार हो, त अउ गाना गाबो गा। इहाँ ताली वाली कुछ नहीं बजात हे। सांप वाप ढीले लगही तइसे लागत हे। चलो भक्तिमय प्रस्तुति। जब जब पीर बढ़ी भगतन की, हो बाबा तब तब होय सहाय, बाबा तब तब होय सहाय। अब की बेर, अब की बेर क्यों देरी कीन्ही? ओ मेरी बिगड़ी क्यों ना बनाए, मेरी बिगड़ी क्यों ना बनाए। मोरो अंगना मा गड़े हे जैतखाम के बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। मोरो अंगना मा गड़े हे जैतखाम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे। मोरो अंगना मा गड़े हे जैतखाम, बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे। मोरो अंगना मा गड़े हे जैतखाम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। मोरो अंगना मा गड़े हे जैतखाम, बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। के बाबा तोर निशानी अमर रहे ना। के बाबा तोर निशानी अमर रहे ना। अमर रहे ना, अमर रहे ना। मोरो अंगना मा गड़े हे जैतखाम, बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। मोरो अंगना मा गड़े हे जैतखाम, बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। सुरही गइया के गोबर मंगाए के, कोठ भरी अंगना सुघर लिपाए के। सुरही गइया के गोबर मंगाए के, कोठ भरी अंगना सुघर लिपाए के। सुरही गइया के गोबर मंगाए के, कोठ सुख धरी अंगना सुख देबे कहिके। गज मोतियन कर चौक पुराए के, सोने के कलसा मा दिया जलाए के। गज मोतियन कर चौक पुराए के, सोने के कलसा मा दिया जलाए के। के बाबा तोर कहानी अमर रहे ना। के बाबा तोर जुबानी अमर रहे ना। अमर रहे ना, अमर रहे ना। मोरो अंगना मा गड़े हे जइहा, के बाबा तोर नाम के निशानी अमर रहे ना। के बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। चलो संगवारी हो, अब आप मन ला सुघर का गाना हे? मोर संगवारी नहीं गा, वो जो चीज चल गे हे, तेला वापस रिवाइंड नहीं कर सकना संगवारी, समझे ना? है ना? सिस्टम के हिसाब से चलत ना, वो तो रात कन चल गे जी। अब फरमाइश ला एकर सेती पूरा नहीं किया जा सके, काबर कहीं एक झन संगवारी फरमाइश ला पूरा करबे, तब बाकी संगवारी मन ला बुरा लाग जाथे। तेकर सेती फरमाइश पूरा नहीं करंव। तोर बर एक ठन बहुत बेहतरीन गाना गात हंव, जेला एको बार नहीं सुने होबे, है ना? आओ, अंतिम प्रस्तुति के रूप में बहुत ही प्यारा होली गीत। जे मन नाचना हे, ते मन अपन बाजू में खड़ा होकर नाच सकते हो, हमला टेंशन नहीं है। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। अइसे फाग गीत, जेला आदरणीय मौली लाला जी हमर मन के लिए लिखे हे, है ना? अउ आपके गांव में को फाग वाले मन हवे, भैया हो, आप मन बर जरूर बहुत काम के हे। रास बर रधिया कइसे मोहागे, रास बर रधिया कइसे मोहागे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। चलो एक बार जोरदार ताली हो जाए। रात भर में ताली नहीं बाजे तो इकर मन बर का गाना गाबे ते समझ नहीं आए। रास बर रधिया कइसे मोहागे, रास बर रधिया कइसे मोहागे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। रास बर कइसे रधिया मोहागे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। रास बर रधिया कइसे मोहागे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। रास बर कइसे रधिया मोहागे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। ओ सुरती सुर के बसुरी जब बाजे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। सुरती सुर के बसुरी जब बाजे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। ओ सुरती सुर के बसुरी जब बाजे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। सुरती सुर के बसुरी जब बाजे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। रास बर कइसे, रास बर कइसे, रास बर कइसे रधिया मोहागे, रास बर कइसे रधिया मोहागे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। रास बर कइसे रधिया मोहागे, सुरती सुर के बसुरी जब बाजे। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला, ला ला ला। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। एक दिन कान्हा कइसे बंसी बजाए बर, जमुना तीर कइसे जाए गा। जमुना तीर कइसे जाए ओ कान्हा, जमुना तीर कइसे जाए गा। एक दिन कान्हा कइसे बंसी बजाए बर, जमुना तीर कइसे जाए गा। जमुना तीर कइसे जाए ओ कान्हा, जमुना तीर कइसे जाए गा। करके सुरता वो राधा रानी ला, कइसे बंसी ला बजाए गा। कइसे बंसी ला बजाए ओ कान्हा, कइसे बंसी ला बजाए गा। करके सुरता वो राधा रानी ला, कइसे बंसी ला बजाए गा। कइसे बंसी ला बजाए ओ कान्हा, कइसे बंसी ला बजाए गा। माया के जाल फेंके अइसे वो कन्हैया, माया के जाल फेंके अइसे वो कन्हैया, गोपी मन घलो मोहाए, मोहाए। गोपी मन घलो, गोपी मन घलो, गोपी मन घलो कइसे मोहागे, गोपी मन घलो कइसे मोहागे, सुर सुर के बंसुरी जब बाजे। रात भर कइसे रतिहा मोहागे, सुर सुर के बंसुरी जब बाजे। रात भर कइसे रतिहा मोहागे, सुर सुर के बंसुरी जब बाजे। सुर सुर के बंसुरी जब बाजे, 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 सुर सुर के बंसुरी जब बाजे। सुर सुर के बंसुरी जब बाजे। साइड प्लीज। अभी भैया एक झन मंच में आइस, का कथे, सब झन अपन हाथ ला रात भर लुका लुका के बइठे हे हरीश भाई, सब झन एक बार हाथ उठा के देखाय ल का, ओमन हाथ वाथ रखे नहीं रखे के। चलो जिकर जिकर हाथ हे त एक बार हाथ उठाओ। सियावर रामचंद्र की। हे तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। ए तुहरे मन बरे, हाँ ताली बजा के झुमका सोना के, हाय राम रमैया सबला सोना के। रेडी भैया? ताली बजा के झुमका सोना के, राम रमैया सबला सोना के। ताली बजा के झुमका सोना के, राम रमैया सबला सोना के। आधा ल मैं कहूँ, आधा ल तुमन कहू ना। हे तोला गाड़ा गाड़ा जोहार करो भाई, काली रामायण पढ़े हो, आज फंसा गे। चलो ठीक, ठीक। हे तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। हे तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। हे तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। हे तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। चलो महतारी हो, अब यही भाव के साथ आप मन से हम सादर विदाई लेवत हन। कथे, पहुंचे पंडित को परना, मुसलमान को सलाम, बैराज को जय सिया राम, भैया मन ला राम राम। पहुंचे पंडित को परना, मुसलमान को सलाम, बैरागी को सिया राम, भैया मन ला राम राम। पहुंचे पंडित को प्रणाम, मुसलमान को सलाम, बैराज को जय सिया राम, भैया मन ला राम राम। पहुंचे पंडित को प्रणाम, मुसलमान को सलाम, बैरागी को सिया राम, भैया मन ला राम राम। तुंहर गाँव मा आयेन दीदी हो, नाचा देखायेन तुमला। लइका मन के गलती होही, माफी दुहू मोला। बिना हमर ये गाँव ए दाई, दया मया ला रखो। लइका मन से गलती होही, माफी हमला दो। बिना हमर ये गाँव हे दाई, दया मया ला रखिहो। लइका मन ले गलती होही, माफी सुघर देहो। बिना हमर ये गाँव हे दाई, दया मया ला रखिहो। लइका मन से गलती होही, माफी हमला देहो। दाई मन करा बुता काम। हमन जाबोन अपन गाँव। बैराज को जय सिया राम, भैया मन ला राम राम। पहुँचे पंडित को वरदान, मुसलमान को सलाम। बैराज को जय सिया राम, भैया मन ला राम राम। देवी मन ला राम राम, भैया मन ला राम राम। देवी मन ला जय जोहार। भैया मन ला राम राम।